સરકાર દ્વારા કાપડ ઉદ્યોગ પર આગેવાનીમાં એક દિવસ માર્કેટો બંધ રાખવાની જાહેરાત કરતા સુરતમાં જડબેસ લાખ કાપડ માર્કેટો બંધ દેખાઈ હતી રાજકીય નહીં પરંતુ વેપારીઓના હિતમાં બંધ પડાયું હોવાનું ફોસ્ટા પ્રમુખે જણાવ્યું હતું તારીખ પહેલી જાન્યુઆરી બે થી કાપડ ઉદ્યોગની વેલ્યુ ચેન પર બાર ટકાના જીએસટી દરના વિરોધમાં ટેક્સટાઇલ ફેડરેશન ઓફ સુરત ટ્રેડર્સ એટલે કે ફોસ્ટા દ્વારા આજે શહેરની તમામ એકસો સિત્તેર કાપડ માર્કેટની સિત્તેર રજાથી પણ વધુ દુકાનો બંધ રાખવા એલાન અપાયું છે જેને ધ્યાનમાં રાખીને આજે માર્કેટ જડબી સલાહ બંધ રાખવામાં આવી છે વેપારીઓ રોષપૂર્વક દુકાનો બંધ રાખી છે ટેક્સટાઇલ માર્કેટ સાથે સંકળાયેલી વિવિધ સંસ્થાઓ દ્વારા પણ અલગ અલગ જગ્યાઓ પર વિરોધના કાર્યક્રમ પણ યોજ્યા હતા ફોસ્ટાના પ્રમુખ મનોજ અગ્રવાલે જણાવ્યું હતું કે જીએસટી દર ન વધારવા માટે અમે એક દિવસ માટે ટોકન સ્ટ્રાઇક રાખી છે અમે અમારી વાત જીએસટી કાઉન્સિલ સુધી પહોંચાડવાનો પ્રયાસ કરી રહ્યા છે અમારા બંધના એલાનમાં કોઈ પણ પ્રકારનું કોઈનું રાજકીય હિત પણ નથી માત્ર માત્ર વેપારી સંગઠનો સક્રિય છે વગેરે તેમ જણાવ્યું છે 80 થી 85% બનતી હે એ ગરીબ ઓર મધ્યમ વર્ગ કા કપડા હે આપ ઇસ પર રહેમ કીજીએ ઇસકો જીએસટી દેકો યથાવત રખિયે यही वित्त मि, मंत्रालय में वित्त मंत्री जी के साथ मीटिंग में हमने दो टूक बताया था तब तो हमें ऐसा लगा कि शायद जीएसटी इजावत रहेगी लेकिन 28 तारीख तक कोई रिजल्ट नहीं आने की वजह से एक दिन की टोकन स्ट्राइक अन्य राज्यों की प्रतिनिधियों से बात करने के बाद और सूरत के के टोटल मार्केट पदाधिकारियों से बात करने के बाद ये निर्णय लिया और आज भले ही हमारा सौ एक सौ पांच करोड़ का व्यापार कम होगा खराब होगा वो चलेगा लेकिन फ्यूचर में एक जनवरी दो हजार बाईस से अगर बारह परसेंट लगता है तो पच्चीस से तीस परसेंट छोटे व्यापारी इस कपड़े से हट जाएंगे क्योंकि वो पैसा मांगा सरकार

देखिए सूरत की एक मार्केट के पैंसठ हजार व्यापारी जो होलसेल व्यापार करते हैं उसके साथ साथ जितने भी एम्ब्रॉयडरी के कारखाने हैं चाहे वीवर्स एसोसिएशन के कारखाने हैं उन्होंने सभी तरीके से अपना अपना विरोध प्रदर्शन करके और मार्केट को बंद का साथ दिया है आज पिचासी हज़ार रिंग रोड की और सारोली की जितनी भी दुकान है वो सूरत की एकदम बंद है देखिए मैं ये मानता हूँ कि जब से अधिसूचना जारी हुई है तब से हमारे एसोसिएशन ने देश की सारी एसोसिएशनों के साथ मिलकर के माननीय वित्त मंत्री जी कपड़ा मंत्री जी तथा नरेंद्र मोदी से मुलाकातें करके अपनी बात रखी है परंतु तो जब कोई निर्णय नहीं आया था तो सभी लोगों ने मिलकर के ये निर्णय लिया कि सरकार पे दबाव बनाए बगैर ये हमारी बात सुनने वाली नहीं है तो हमने बंद की जो घोषणा की है उसमें मैं ये मानता हूँ कि उस दबाव के बाद जी काउंसिलिंग की कल की जो मीटिंग होने वाली है उसमें उन सारी एसोसिएशनों का कहीं ना कहीं दबाव जिनको एक बार हमने रखा है कि इनको स्थगित करके व्यापारी वर्ग से संवाद करने के बाद जी काउंसिलिंग की मीटिंग में इसको सुधार करवाया जाए तभी इस कपड़ा उद्योग का हित होगा तो मैं ये मानता हूँ कि कल की जीएसटी एस काउंसिल की मीटिंग में अगर ये स्थगित कर दी जाती है तब तो ठीक है अन्यथा आने वाले दिनों में ये सारे कपड़ा व्यापारी पुनः एक तारीख के बाद न तो बिल लेंगे न देंगे आगे की रणनीति जो भी मिलकर के पूरे हिंदुस्तान की एक साथ बना करके हम उस तरीके का आंदोलन करेंगे साथ ही दिल्ली में होने वाली कैट की ग्यारह बारह फरवरी को खानपुर की मीटिंग में जिस तरीके की उन्होंने घोषणाएं की है कि अगर व्यापारी वर्ग की बात को नहीं सुना जाता है तो कुछ भी एक्शन लेने को लिए या रथ यात्रा जैसी कोशिशें करके व्यापारी को जागृत करने वाली बात भी कही है तो उसमें भी हम लोग सपोर्ट करें करके और साथ देंगे जीएसटी पांच टका थी वधारीने बार टका करम आवना छे ते जीएसटी काउंसिल में सूरतना वेपारी द्वारा सतत रजूआतो करम आवी સતત વિરોધ કર્યા બાદ પણ જીએસટી કાઉન્સિલ દ્વારા કોઈ હકારાત્મક વલણ ન દાખવાતા આખરે ફેડરેશન ઓફ સુરત ટેક્સટાઇલ ટ્રેડર્સ એસોસિએશન દ્વારા આજે સંપૂર્ણ ટેક્સટાઇલ માર્કેટ બંધ રાખવાનો નિર્ણય કરાયો છે માર્કેટના વેપારીમાં જીએસટી લઈને ભારે રોષ પણ જોવા મળ્યો છે અધર કુર્સી સાથે હર્ષ શેટા